अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लहु व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अम्मा बअदु फअऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वन्नज्मि इज़ा हवा मा दल्ल साहिबुकुम व मा गवा व मा यंतिकु अनिल हवा इन हुवा इल्ला वह्युन यूहा। सदक़ल्लाहु मौलाना अल-अलीयुल अज़ीम। मुझा प्यारा दोस्तों, बुजुर्गों और भाइयों, मुझे मुर्शिद करीम के दरबार का पादेड़ो अल्लाह ताला का करोड़े करम में एहसान जे मालिक रब असांखे एक दफ़ो वरी पंहिंजे सुणे वली कामिल के दीदार जे लाइ जमो थियण जी सआदत अता फरमाई आहे। अल्लाह वारनि जी ज़ियारत जे लाइ जमो थियण ऐं ज़ियारत जे लाइ कठो थियण, गॾु थियण, इहो बाइस अजुर्ब आहे, बाइस निजात आहे। दुनिया आखिरत जे लाइ हिकु अज़ीम सरमायो आहे, बल्कि अल्लाह जे नबीअनि जी सुन्नत आहे। गॾिजी निकिरण, पंहिंजनि घरनि मंझां कमकार छॾे, पंहिंजो वापार छॾे ऐं के साले पाने जे ज़ियारत जे लाइ माण्हू निकिरे। साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो तो को माण्हू घरां निकितो, अल्लाह ताला जो वॾो मलाइक मथां अची रस्ते में पुछंदो आहे केॾे तयारी कई अथई। चवंदो आहे शहर जे फलाणे पासे में हिकिड़ो अल्लाह वारो रहे थो, रब जो बरगुज़ीदा माण्हू रहे थो, उनजी ज़ियारत जे लाइ वञण थो। भला हुन में को दुनिया जो कमु अथई? फ़रिश्तो तो छा कंदो आहे? तव्हांजो हली आया आहियो परे परे खां, के बलोचिस्तान मां, के कोहिस्तान मां, के कराची शहर मां वांदा थी कमकार छॾे जो हिते जे पहुता आहियो। को हुन में कमु अथव, कार अथव, को दुनिया जो जो वापार आहे, को रिश्तो आहे, को ताल्लुक आहे। जी त रिश्तो ताल्लुक न आहे, को वापार धंधो न आहे करणो, इन नियत सां था वञूं त वञी अल्लाह वारे खां दीन सिखी अचूं, अल्लाह जे ख़ातिर हुन सां मोहबत छाजे लाइ था वञूं त अल्लाह जी ख़ातिर हुन सां मोहबत रखी आहे, रब जे ख़ातिर हुन सां मोहबत आहे, तॾहिं वञूं था। अल्लाह जो मलाइक चवंदो आहे त क़यामत जे ॾियारे उहो बानो ऐं तूं गॾु छा ॼमींदो। अल्लाह जी मोहबत जे ख़ातिर अल्लाह ताला ॿिन्ही खे बख़्श फरमाए। चओ सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। माण्हू जेको घर निकिरनि था कि अल्लाह वारे जे दीदार जे लाइ, ज़ियारत जे लाइ कठे थियनि था, या अल्लाह जी घुर्ज हूंदी आहे, अल्लाह जो हुकुम हूंदो आहे। हर को नथो अचे कि तव्हांजा साथी हूंदासीं रहिजी विया, तव्हां साले बाद ते पहुता आहियो। चओ सुभान अल्लाह। अल्लाह जी घुर्ज आहे, जंहिंखे अल्लाह दावत नामो ॾींदो आहे सो अल्लाह वारनि जी संगत में पहुचंदो। सुभान अल्लाह। इहो कठे थियण अल्लाह जे नबीअनि जी सुन्नत आहे। ॾिसो जीअं असां पंहिंजे मुर्शिद दिलबर साईं जे दीदार जे लाइ जमो थियासीं। सुभान अल्लाह। ज़रूर तव्हांजा कमकार हूंदा, वापार हूंदा, बनी वारो हूंदो, अहबाब साथी हूंदा, यार दोस्त हूंदा, पर असां सभु कम छॾे आयासीं कुझु दीन सिखी अचूं। इहा सुन्नत आहे मदीने वारे साईं ऐं अल्लाह जे नबीअ जी। सवा लख नबी मेराज वारी रात पंहिंजूं कब्रूं छॾे मदीने वारे जे दीदार जे लाइ जमो थिया हुआ। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। नबी पंहिंजे कब्रुनि में ज़िंदा हूंदा आहिनि। के बि नबी ते मौत न आयो, मौत आयो त ज़ाइके जे लाइ आयो। जीअं आला हज़रत अज़ीमुल बरकत शाह इमाम मोहम्मद रज़ा खान बरेलवी रहमतुल्लाह अलैहि फरमायो आहे त नबीअनि ते मौत ईंदो आहे बसि हिकिड़े ज़ाइके चखाइण जे लाइ अल्लाह जो अमर पूरो करिणो आहे। उहे पंहिंजे कब्रुनि में पंहिंजे जिस्मनि सां, जसदनि सां ज़िंदा हयात हूंदा आहिनि, अल्लाह जी इबादत कंदा आहिनि, उन्हनि खे रिज़्क़ पहुचायो वेंदो आहे, रोज़ी पहुचाई वेंदी आहे। जॾहिं मेराज वारी रात तुंहिंजो मुंहिंजो साईं अचे अक्सा पहुतो, अल्लाह
सुभान अल्लाह। हलो जमा थियो 1.25 लख नबी आया जेके कम बेश जमीन ते माण्हू जी हिदायत जे लाइ नबी मोकिलिया विया। साईं करीमन फरमायो बुराक ते चढ़ी वञा पियो त मूं ॾिठो त कसीब अहमद ॻाढ़ी वारीअ जो टेंगो हुयो उन जे भर मां गुज़रियुसि मरतु बि क़ब्र मूसा युसल्ली फी क़ब्रिही। मूं ॾिठो त मूसा कलीमुल्लाह पंहिंजी क़ब्र में उथियो बीठो मूं मोहम्मद करीम ते सलात पियो करे। सुभान अल्लाह। नबीन के भी शौक हुयो दीदार मुस्तफा जो। अब अल्लाह ग़ालिबन सूरह बकरा में रब फरमायो मुझे महबूब जो ज़मानो लहो उन वक्त में ता चो त उन सा गॾु ईमान आणजो उन जा मददगार थी जो हुयो तव्हां इकरार कयो इन वाइदो निभायो मां अल्लाह तव्हां जे वाइदे में तव्हां सां शरीक आहियां। हाणे जो नबीन वाइदो कयो त जो मौला मोहम्मद मुस्तफा केर दीदार त कर। सुभान अल्लाह। रब फरमायो सॼी ज़िंदगी जे नबी जे ॾिसण जे लाइ सिखियो पिया जे नबी जे दीदार जे लाइ तव्हां चओ पिया मौला असांखे दीदार करा। अॼु वो अक्सा ते मुंहिंजो राणो मोहम्मद मुस्तफा अचण वारो आहे। नथा दिलि ठारियो चओ सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। साईं करीमन फरमायो मां पोइते बीठो हुयुसि जिब्रील अमीन चयो या रसूल अल्लाह अल्लाह ताला जो अमर आहे त इमामत नबी जी तूं कर। साईं करीम फरमायो मुंहिंजे दिलि में हया पैदा थियो पोयां अबुल बशर आदम अलैहिस्सलाम बीठो आहे अबुल अंबिया इब्राहिम खलीलुल्लाह बीठो आहे अल्लाह जा नबी बीठा आहिनि वॾा वॾा शान वारा नबीअ जो सरदार नूह अलैहिस्सलाम बीठो आहे मां कीअं इमामत करायां। अल्लाह ताला फरमायो अल्लाह जे मलाइकनि जे सरदार जिब्रील अमीन चयो या रसूल अल्लाह रब जो अमर आहे अॼु अल्लाह तव्हांखे आंदो ई इन जे करे आहे त नबीअनि जी इमामत कर जहान खे ख़बर पवे काइनात में को नबीअनि जो सरदार आहे त तूं मोहम्मद मुस्तफा करीम वरी जो सुभान अल्लाह। और मूसा कलीमुल्लाह हुयो जो रुनो पे अर्ज पे कई तरफ पे अरनी अंजुर इलैका दीदार न थियो रब फरमायो लन तरानी हे नबियन के देखारे महबूब के अल्लाह फरमाए पियो त अज अरशन ते हबीबे खुदा संभरण वारी गयो अज अरशन ते हबीबे खुदा सोना प्यारी कयो संभरण वारी कयो ओ शेर समूरा कर हली शेर समूरा कर हली हर बूटो सिंगार जुदा संभरण वारी कयो सोना प्यारी कयो संभरण वारी कयो सल्लल्लाहु अलैहि या रसूल सिया मुखदिया लखाशा मौसम भलिया दुरूद तव्हांजे ज़माने में छोड़ दो मोहब्बत सां पढ़ो सल्लल्लाहु मुंह करे नमाज पढ़ंदा आहिनि इहो मोमिन जो काबो आहे बैतुल मामूर वरी मलाइकनि जो काबो आहे। हीअं जे कॾहिं हिकिड़ो धागो खणिजे न बैतुल्लाह जी छित खां हीअं आसमान ते 7 ॾींहं आसमाननि खां मथे 8 ॾींहं जन्नतुनि खां मथे बिल्कुलु इन काबे जे दीवारुनि जे मथां बैतुल मामूर तामीर थियल आहे। अल्लाह ताला कयो ए मलाइको हाणे अल्लाह जा मलाइक आहिनि के अल्लाह जी तस्बीह बयान कंदा आहिनि मलाइकनि जी वॾी जमात आसमाननि में जेके 24 कलाक न खाइनि न पीअनि न निंड कनि न ॿियो को कमकार हर ई मलाइक रुॻी चवनि पिया सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह।
अल्हम्दुलिल्लाह चवंदा रहंदा कि सुभान अल्लाह चवंदा रहंदा कि ला इलाहा इल्लल्लाह जो विरद कंदा रहंदा कि तहलील में के तमजीद में के तस्बीह में मसरूफ ने कि अल्लाह दा मलाइका हैं जते जमीन दी टूटिया के मलाइका हैं जते सिज दी टूटिया नबी से फरमायो 70,000 अल्लाह दा मलाइका हैं जेके सिज के थिके पजे पतार दे किले पिया वजन टूटिया के मीह वसान जा मलाइका कैसे मुझा मौत ॾियण जा मलाइका के मदद करण वारा मलाइका के इबादत करण वारा मलाइका पर जदे मेराज वाली रात ओ सालियाबाद में अचण वारो जदे मेराज वाली रात बैतुल मामूर ते तुझो मुझो दिलबर नबी आयो अल्लाह फरमायो मलाइको सब कम छजो अज तस्बीह बंद कयो ओ तहलील करण वारो तहलील बंद कयो ओ तमजीद पढ़ण वारो तमजीद बंद कयो सब कम छजो अचो बैतुल मामूर वट अचे मुझे दिलबर नबी जो दीदार कयो वरी तो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सिदरतुल मुंतहा को वणा सिदरा जो जन्नत में वणा एडो वडो वणा जो अठनी जन्नतुन में उन जन्नत जे वण सिदरा जो शाखू बोतल है को जन्नत जो महल एडो नाही बाग एडो नाही वादी एडी नाही जेताई सिदरा जे वण जी कांतारी को पाछो को न को फल को मेवो बोतल न हुजे पर जदे मदीने जो ताजदार बैतुल मामूर ते पहुतो कुरान फरमायो हिय जो मलाइका दीदार मुस्तफा जेला जमो छा रुगी करमी तवा न चो असा दीवाना आयो रुगी असा न भाई असा नबी सुने जा दीवाना आयो राज नबी जा दीवाना मलाइका एतरा जमो थिया इबादत में मशगूल हुया न इबादत का वधी कभी का शे आहे ॻाल्हायो अल्लाह जी इबादत का वधी कभी का शे आहे जा रब फरमाए इबादत पोख जो अवल मुझे महबूब जो दीदार ये जो नबी असां जहिड़ो मुझो तो ॾिठो ई कोन्हे महबूब खे ओ हिन दिलबर साईं खां पुछा करजे ॾिठो मुले मुंझायो आहे कि भला ॿुधा त नबी असां जहिड़ो तो मूं जहिड़ो वॾे भाउ जेतिरी इज़त कयो दिलबर साईं तो फरमाए त ॾिसण वारो ईअं चवंदो त ओ जाने जाना ओ शाहे शाह जगत में तुंहिंजो जवाब नाहे हसीन चेहरो ऐं लाल लबड़ा हसीन चेहरो ऐं लाल लबड़ा ये गुलन में गुलाब नाहे छो न चवां त जमाल तुंहिंजो आका कमाल तुंहिंजो खुदा कयो खुश खिसाल तुंहिंजो सजन खां साईं हयात आई सजन खां साईं हथ मथे करी जो सुभान अल्लाह सजन खां साईं हयात आई घटियो न तुंहिंजो शबाब आहे एतिरा मलाइका आया एॾो वॾो सिदरा जेको पूरी जन्नत ते छायल आहे एतिरा मलाइका नबी जे दीदार करण जे लाइ आया जो इज़ यग़श सिदरत मा यग़शा जेके ढकण वारी शइ सिदरा खे ढके छॾियो आहे पन्नो ज़ाहिर न पियो थिए इंतहा जन्नतुल मअवा ओ जन्नतुल मअवा वटि मलाइका एतिरा गॾु थिया हर को अॻु खड़ो पियो थिए यार रस्तो ॾियो त जानिब जो दीदार करे
तो दंग थी वही गर्मी भाइरो खत्म थी वही ना सुभान अल्लाह जेको दीदार हाणे नबीअनि जहिड़ा असां कोन ॾींदासीं नबीअनि जे असहाबनि जे जुतियुनि जहिड़ा असां लाइक शान वारा नबी शान वारा तनखे तरफ़ घुराए दीदार करायो मान अल्लाह असां के रब शाह लाइक बनाए तो उन जाग जो शल दीदार नसीब जे चेहरे जा कसम अल्लाह जो खणी जे जमाल के ॾिसण जे लाइ मलाइका इकट्ठे थिया रब खुद पियो फरमाए वो जिब्रील वञ मुझे हकीकत में मुझो दीदार कयो थे अल्लाह उहा निमरस मारे जंहिंमें मदीने वारे ताजदार जो दीदार हर कंहिंखे नसीब न थींदो जंहिंजे दिल में शौक़ हूंदो नबी जो मेराज अर्शे मुअल्ला ते आशिक जो मेराज गुंबद खज़रा है मदीने वारो मेराज ते वियो रब जो दीदार करे आयो मोहब्बत वारनि जो मेराज मदीने वारे साईं जो दीदार आहे पीर साईं मोहम्मद राशिद जे दिल में सीने में शौक़ रखबो यो महबूब जे दीदार जो इंशाअल्लाह मुर्शिद कामिला नेठ ते लाइक समझदा बात वठी महबूब जे दरबार में पहुंचो ये शौक़ करे पैदा थी जॾहिं निगाहूं पाक रखंदासीं दिल पाक रखंदासीं सीनो पाक रखंदासीं अमल पाक रखंदासीं जिस्म ज़ाहिर बातिन पाक रहंदो पाकीज़ा शइ पाकनि खे नसीब थींदी अल्हम्दुलिल्लाह असां कर्मी आहियूं दिल पर असां नातो निभाइण वारा सच्चो प्यार रखो मुर्शिद से अल्लाह जी इज्जत जो कसम रब जे घर में बैठो आहियां को ये न दवा मुरीद आहियां खलीफो ऐं साहिबजादो आहियां तॾहिं तारीफ़ थो कयां अल्लाह जी ज़ात जो कसम असांजे मुर्शिद खे मदीने वारे जे दरबार ते रसाई अल्लाह अदा कई सम्झो था तव्हांजे रस्तो इहो वठंदो दग वठंदो त महिरबानी थींदी न असां गुनाहनि वारी ज़िंदगी में वक़्तु गुज़ारियूं या साईं मुंहिंजा अजाई हयाती विञायूं त फ़ाइदो कोन थींदो फ़ाइदो तॾहिं थींदो जॾहिं सचो प्यार अल्लाह वारनि सां सुभान अल्लाह अल्लाह ताला शाल असां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए रब शाल मदीने वारे साईं जी मोहब्बत नसीब फरमाए मां हिकिड़ो शेर ॿुधायां मुंहिंजो कोन असां इश्क़ इलाही जो पैगाम ॿुधायूं था असां करमी करी मन सां पंहिंजो मींहुं निभायूं था असां इश्क़ इलाही जो पैगाम ॿुधायूं था दिल भर जा दीवाना दुनिया ते छाई दिव्या रखियो न कदम तन जो दुश्मन घुमाए दिव्या हक दिल पर साईनारा ओ दिल पर साईनारा हर जाए लगायूं था असां कर्मी करी मन सां पंहिंजो नी